ऐसे निकले रथे नहीं, जेमे नहाथन। हाँ। एक पार के वो पार कूदिस का। कहाँ? ई शैतान। एकर मुड़ी दिखे, कान दिखे, त गेट ला चढ़ के नंदू घर गिस। अरे बता, जैसे मुड़ी नहीं सुनी हो तू। मैं और उतना ध्यान नहीं रहिसे, का तो काम। हाँ। ओला कथा शैतान तो है, वो नाक कहीं नहीं करे इसे तुम। तो कैसन हे कथे? मुड़ी के कथे। ये मुड़ी के कहा तू? तो वो शैतान ह जोत से और का लेना देना हे? ओला शैतान काबर कथे? इंसान ही हूँ। नहीं, त मोर ये कहना हे, इंसान ल दिखथे, लेकिन जोत जवारा देवी देवता के जात हे, तेकर से का मतलब हे? भगवान अउ शैतान के 36 के आदर हे, तेला तहूँ जानत हस। अउ मटिया पीला काला कथे? ये साल ना पूरा प्लास्टिक में इसे हाँ? मटिया पीला काला कथे? आन साल, पिछले साल खुला रहिस ना, पापा मस्त देखे थे। ये अति बड़े रथे। एकर ले घलो नानचुक रहत हे। ओहा कैसे करथे? दे तो भात तू। कैसे करी? ये पालबे ना, तोला धन धान्य कर दियो। हाँ। अउ नी मानबे ना, तो पूरा परिवार के सत्यानाश कर दियो। एक कन तो। एकदम बढ़िया। हो, हो। पापा, वो तो ओकर थोड़ा बहुत पहली के खावे नहीं, वो बर्बाद कर दियो। कैसे करथे, कैसे करथे, कैसे करथे, देखे नहीं? हम तो नहीं लगे कब देखी। वो इंसान है, कहीं नहीं करे। पूरा कुल तो कहीं नहीं बचाए, नानचुक पीला नहीं बचाए कहीं। नहीं, मैं हेर हूँ। कैसे हेर दे बता। ए, हेल दे कांदा, कांदा, हेल। हाँ, तो बताए घलो नो मरे। एक करना। एक काम करे। जतना ऐसे टाइप के जरूरत बता दो, जतना घर में लड़की रथे नहीं, हाँ। इकर मन के पूरा एहे देना करेला साग। बहुत बेकार चीज है वो। देख रहे हो कुछ करेला? हम हनी देखे दादा। अभी देखे नहीं जा सो। मानबे तो बने, नहीं मानबे गावा में मारही तेला। सत्यानाश गंदा कर दे रहे कपड़ा ला। वो हेर कहा थी कपड़ा ला? हेर देता। नाना मन साथ रहे। राखबे पापा, ये देखे ना बता दे। खा, खा, पी के एक ठन माल खाइसा। कहाँ है? मटिया पीला चिक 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 चमकथे कथे। त, या पापा? बड़े बड़े आँखी के। जब मन नवा कपड़ा पहनी, त जुन्ना कपड़ा पहनी। ये वाली के मन तो आहे। वाला हम घला देखी। ओकर कलर हा अब्बड़ पानी गिरे नहीं आगू। मेचका नरिया, मेचका मन नरिया देखे, बड़े बड़े मेचका, बड़े मेचका। नहीं जानी। तो कैसे हो गया? हाँ। इसने कलर के चिक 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 चिक। तो कलर चुप रहे रखे थे। मेचका बड़े बड़े बिंदु में अब्बड़ पानी गिरे तो मैं इतने चिक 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 करते हुए करते ऊपर कलर। मेचका मन के कलर असन। क्या? चिक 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 करत हे। एकदम तीर ले देखे सुना। तेहा कैसे देख डरे हो बेटा का? रास्ता बाट में दिख गए। ये दे पुलिया नहीं बनेगा, हाँ। मुची नरवा कथे। ओ करा अक्सर करके ना अकेला जात रहथे ना तो बिल्कुल दिखे। वो हा गांधी टाइप से नेता मन टोपी पहने रखे, जैसे पहने रहा करथे। तो ए वाले गली, हाँ, ये गली में पहले कोई नहीं रहने का, 6-7 बजे तक। ओना जी कैसे कर सकते हैं, ना कैसे लोड भर के सुनसान हो जाए करथे। अभी दुर्गा मारे नहीं, पतली डोकरा मराए नहीं। जैसे पुलिया हे, बीच करा तो डामर वामर नहीं थे, तब गड्ढा रहा थे पानी से। अभी तो नजर आते काहे पहले? ये मोची नर बना का? ए, तो पत्ता में देखे रहिस तो नीचे दिख रहा है, उसमें दिख रहा है। ओकरा घर द्वार पे की दिख रही है। यहाँ से निकल के किसी अपनी खाना बना। तो मटिया निकाले हैं, कहाँ पतली माँ? अमन तो देरी से खा। निकाले हैं कहाँ? एकर एके ठन घर हवे, ऐसे एहे में। मैं हाँ, 5 बजे बंद हाँ, भाई बंद का खाना बंद। रोज। हाँ। सब केरा बना के कर देते हैं। तो मतलब टेंगनी डरवाती है? आज ना जो काम कर रहा है, डेढ़ ही नहीं, सब बोझ। अब नहीं है, सब बढ़ गया, नहीं है कहीं। अभी माता जी मारे हैं। कहीं नहीं है, बढ़ गया। माई पीला जाती। अब रात भर गाड़ी चल के कहाँ यही हुई? हमीच मन हा ट्यूशन गे रहन। हिंदी ला गाली महू करहूँ, मतलब वो आदमी के मत, ऐसे सब की हिम्मत रख रहे हैं। ये जोड़ी बइला ताकत रखे करथे। पापा ला तो